श्री गणेशाय नमः। अध श्री शनि कवचं विनियोगः। ओम अस्य श्री शनैश्चर कवचस्य कश्यप ऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्री शनैश्चर देवता श्री शनैश्चर प्रीत्यर्थे जपे विनियोगः। ध्यानम् नीलांबरो नीलवपुः किरीटी गृधस्थित्रस्त्राशकरो धनुष्मान् चतुर्भुजः सूर्यसुतः प्रसन्नः सदा मम स्यात् वरदः प्रशान्तः। ब्रह्मा उवाच शृणुध्वमृषयः सर्वे शनिपीडाहरं महत् कवचं शनिराजस्य शौरिरिदमनुत्तमं। कवचं देवतावासं वज्रपञ्जरसंज्ञकं शनैश्चरप्रीतिकरं सर्वसौभाग्यदायकम्। ॐ श्री शनैश्चरः पातु भालं मे सूर्यनन्दनः। नेत्रे छायात्मजः पातु पातु कर्णो यमानुजः। नासां वैवस्वतः पातु मुखं मे भास्करः सदा। स्निग्धकण्ठस्य मे कण्ठं भुजो पातु महाभुजः। स्कन्धौ पातु शनिश्चैव करौ पातु शुभप्रदः। वक्षः पातु यमभ्राता कुक्षिं पात्वसितस्तथा। नाभिं ग्रहपतिः पातु मन्दः पातु कटिं तथा। उरुममान्तकः पातु यमो जानुयुगं तथा। पादो मन्दगतिः पातु सर्वाङ्गं पातु पिप्पलः। अङ्गोपाङ्गानि सर्वाणि रक्षेन्मे सूर्यनन्दनः। इत्येतत्कवचं दिव्यं पठेत् सूर्यसुतस्य यः न तस्य जायते पीडा प्रीतो भवति सूर्यजः। व्ययजन्म द्वितीयस्थो मृत्युस्थानगतोऽपि वा कलस्त्रो गतो वापि सुप्रीतस्तु सदा शनिः। अष्टमस्थे सूर्यसुते व्यये जन्म द्वितीयगे कवचं पठते नित्यं सपीडा जायते क्वचित्। इत्येतत्कवचं दिव्यं शौरिर्यन्निर्मितं पुरा द्वादशाष्टमजन्मस्थ दोषान् नाशयते सदा। जन्मलग्नस्थितान् दोषान् सर्वनाशयते प्रभुः। श्री शनि स्तोत्रम्। ॐ शनैश्चरः स्वधाकारी छायाभुः सूर्यनन्दनः। मार्तण्डयो यमः शौरिः पंगुश्च ग्रहनायकः। ब्रह्मण्यो क्रूरधर्मज्ञो नीलवर्णोऽञ्जनद्युतिः। द्वादशैस्तानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः तस्य पीडां न चैवाहं करिष्यामि न संशयः। गोचरे जन्मलग्ने च वापस्वन्तर्दशासु च। श्री शनैश्चरमाला मंत्रः विनियोगः। अस्य श्री शनैश्चरमाला मंत्रस्य काश्यप ऋषिः अनुष्टुप् छन्दः। शनैश्चरो देवता संबीजं निंशक्तिः मम कीलकं समस्तपीडा परिहारार्थे शनैश्चर प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ओम नमो भगवते शनैश्चराय मंदगतये सूर्यपुत्राय महाकालाग्निसदृशाय क्रूरदेहाय गृध्रासनाय नीलरूपाय चतुर्भुजाय त्रिनेत्राय नीलांबरधराय नीलमाला विभूषिताय धनुराकार मंडले प्रतिष्ठिताय
काश्यपगोत्रात्मजाय माणिक्यमुक्ताभरणाय छायापुत्राय सकलमहारौद्राय सकलजगत्भयङ्कराय पङ्कुपादाय क्रूररूपाय देवासुरभयङ्कराय शौरै कृष्णवर्णाय स्थूलरोमाय अधोमुखाय नीलभद्राशनाय नीलवर्णरथारूढाय त्रिशूलधराय सर्वजनभयङ्कराय मन्दाय दं सं नं मं हुं रक्ष रक्ष मम शत्रून्नाशय सर्वपीडानाशय नाशय विषमस्तशनैश्चरान् सुप्रीणय सुप्रीणय सर्वज्वरान् शमय शमय समस्तव्याधीनामोचय मोचय विमोचय मां रक्ष रक्ष समस्तदुष्टग्रहान् भक्षय भक्षय भ्रामय भ्रामय त्रासय त्रासय वन्धय वन्धय उन्मादय उन्मादय दीपय दीपय तापय तापय सर्वविघ्नान् छिन्धि छिन्धि डाकिनी शाकिनी भूत वेताल यक्ष रक्षो गन्धर्वग्रहान् ग्रासय ग्रासय भक्षय भक्षय दह दह पच पच हन हन विदारय विदारय शत्रून्नाशय नाशय सर्वपीडा नाशय नाशय विषमस्तशनैश्चरान् सुप्रीणय सुप्रीणय सर्वज्वरान् शमय शमय समस्तव्याधीन् विमोचय विमोचय ॐ शं नं मं ह्रां फं हुं शनैश्चराय नीलाभ्रवर्णाय नीलमेखलय सौरय नमः। श्री शनैश्चराय नमः। शृणुध्वमृषयः सर्वे शनिपीडाहरं महत् कवचं शनिराजस्य शौरिरिदमनुत्तमं कवचं देवतावासं वज्रपञ्जरसंज्ञकं शनैश्चरप्रीतिकरं सर्वसौभाग्यदायकम् ॐ श्री शनैश्चरः पातु भालं मे सूर्यनन्दनः नेत्रे छायात्मजः पातु पातु कर्णो यमानुजः नासां वैवस्वतः पातु मुखं मे भास्करः सदा स्निग्धकण्ठस्य मे कण्ठं भुजौ पातु महाभुजः स्कन्धौ पातु शनिश्चैव करौ पातु शुभप्रदः वक्षः पातु यमभ्राता कुक्षिं पात्वसितस्तथा नाभिं ग्रहपतिः पातु मन्दः पातु कटिं तथा उरुममान्तकः पातु यमो जानुयुगं तथा पादो मन्दगतिः पातु सर्वाङ्गं पातु पिप्पलः अङ्गोपाङ्गानि सर्वाणि रक्षेन्मे सूर्यनन्दनः इत्येतत्कवचं दिव्यं पठेत् सूर्यसुतस्य यः न तस्य जायते पीडा प्रीतो भवति सूर्यजः व्ययजन्मद्वितीयस्थो मृत्युस्थानगतोऽपि वा कलस्त्रो गतो वापि सुप्रीतस्तु सदा शनिः अष्टमस्थे सूर्यसुते व्यये जन्मद्वितीयगे कवचं पठते नित्यं सपीडा जायते क्वचित् इत्येतत् कवचं दिव्यं शौरिर्यन्निर्मितं पुरा द्वादशाष्टमजन्मस्थ दोषान् नाशयते सदा जन्मलग्नस्थितान् दोषान् सर्वनाशयते प्रभुः। श्री शनिस्तोत्रम्। ॐ शनैश्चरः स्वधाकारी छायाभुः सूर्यनन्दनः मार्तण्डजो यमः शौरिः पङ्गुश्च ग्रहनायकः ब्रह्मण्यो क्रूरधर्मज्ञो नीलवर्णोऽञ्जनद्युतिः द्वादशैस्तानि नामानि
त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः तस्य पीडां न चैवाहं करिष्यामि न संशयः। गोचरे जन्मलग्ने च वापस्वन्तर्दशासु च। श्रीशनैश्चरमाला मन्त्रः विनियोगः। अस्य श्री शनैश्चरमाला मन्त्रस्य काश्यपऋषिः अनुष्टुप् छन्दः। शनैश्चरो देवता संबीजं निम्शक्तिः मम कीलकं समस्तपीडा परिहारार्थे शनैश्चर प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ओम नमो भगवते शनैश्चराय मंदगतये सूर्यपुत्राय महाकालाग्निसदृशाय क्रूरदेहाय गृध्रासनाय नीलरूपाय चतुर्भुजाय त्रिनेत्राय नीलांबरधराय नीलमाला विभूषिताय धनुराकारमण्डले प्रतिष्ठिताय काश्यपगोत्रात्मजाय माणिक्यमुक्ताभरणाय छायापुत्राय सकलमहारौद्राय सकलजगत्भयङ्कराय पंकुपादाय क्रूररूपाय देवासुरभयङ्कराय शौरये कृष्णवर्णाय स्थूलरोमाय अधोमुखाय नीलभद्रासनाय नीलवर्णरथारूढ़ाय त्रिशूलधराय सर्वजनभयङ्कराय मंदाय दं सं नं मं हुं रक्ष रक्ष मम शत्रून् नाशय सर्वपीडा नाशय नाशय विषमस्त शनैश्चरान् सुप्रीणय सुप्रीणय सर्वज्वरान् समय समय समस्त व्याधीनां मोचय मोचय विमोचय मां रक्ष रक्ष समस्त दुष्टग्रहान् भक्षय भक्षय भ्रामय भ्रामय त्रासय त्रासय वन्धय वन्धय उन्मादय उन्मादय दीपय दीपय तापय तापय सर्वविघ्नान् छिन्धि छिन्धि डाकिनी शाकिनी भूत वेताल यक्ष रक्षो गंधर्व ग्रहान् ग्रासय ग्रासय भक्षय भक्षय दह दह पच पच हन हन विदारय विदारय शत्रून् नाशय नाशय सर्वपीडा नाशय नाशय विषमस्त शनैश्चरान् सुप्रीणय सुप्रीणय सर्वज्वरान् समय समय समस्त व्याधीन् विमोचय विमोचय। ओम सं नं मं ह्रां फं हुं शनैश्चराय नीलाभ्रवर्णाय नीलमेखलय सौरये नमः। श्री शनैश्चराय नमः। शृणुध्वमृषयः सर्वे शनिपीडाहरं महत् कवचं शनिराजस्य शौरिरिदमनुत्तमं कवचं देवतावासं वज्रपञ्जरसंज्ञकं शनैश्चरप्रीतिकरं सर्वसौभाग्यदायकम्। ॐ श्री शनैश्चरः पातु भालं मे सूर्यनन्दनः नेत्रे छायात्मजः पातु पातु कर्णो यमानुजः नासां वैवस्वतः पातु मुखं मे भास्करः सदा स्निग्धकण्ठस्य मे कण्ठं भुजौ पातु महाभुजः स्कन्धौ पातु शनिश्चैव करौ पातु शुभप्रदः वक्षः पातु यमभ्राता कुक्षिं पात्वसितस्तथा नाभिं ग्रहपतिः पातु मंदः पातु कटिं तथा उरुममान्तकः पातु यमो जानुयुगं तथा पादो मंदगतिः पातु सर्वांगं पातु पिप्पलः अंगोपांगानि सर्वाणि रक्षेन्मे सूर्यनन्दनः
इत्येतत्कवचं दिव्यं पठेत् सूर्यसुतस्य यः न तस्य जायते पीडा प्रीतो भवति सूर्यजः व्ययजन्म द्वितीयस्थो मृत्युस्थानगतोऽपि वा कलस्त्रो गतो वापि सुप्रीतस्तु सदा शनिः अष्टमस्थे सूर्यसुते व्यये जन्म द्वितीयगे कवचं पठते नित्यं सपीडा जायते क्वचित् इत्येतत् कवचं दिव्यं सौरेर्यन्निर्मितं पुरा द्वादशाष्टमजन्मस्थ दोषान् नाशयते सदा जन्मलग्नस्थितान् दोषान् सर्वनाशयते प्रभुः। श्रीशनिस्तोत्रम्। ॐ शनैश्चरः स्वधाकारी छायाभुः सूर्यनन्दनः मार्तण्डयो यमः शौरिः पङ्गुश्च ग्रहनायकः ब्रह्मण्यो क्रूरधर्मज्ञो नीलवर्णोऽञ्जनद्युतिः द्वादशैस्तानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः तस्य पीडां न चैवाहं करिष्यामि न संशयः गोचरे जन्मलग्ने च वापस्वन्तर्दशासु च। श्रीशनैश्चरमाला मन्त्रः विनियोगः। अस्य श्री शनैश्चरमाला मन्त्रस्य काश्यपऋषिः अनुष्टुप् छन्दः शनैश्चरो देवता संबीजं निंशक्तिः मम कीलकं समस्तपीडा परिहारार्थे शनैश्चर प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ नमो भगवते शनैश्चराय मन्दगतये सूर्यपुत्राय महाकालाग्निसदृशाय क्रूरदेहाय गृध्रासनाय नीलरूपाय चतुर्भुजाय त्रिनेत्राय नीलाम्बरधराय नीलमाला विभूषिताय धनुराकारमण्डले प्रतिष्ठिताय काश्यपगोत्रात्मजाय माणिक्यमुक्ताभरणाय छायापुत्राय सकलमहारौद्राय सकलजगत्भयङ्कराय पङ्कुपादाय क्रूररूपाय देवासुरभयङ्कराय शौरये कृष्णवर्णाय स्थूलरोमाय अधोमुखाय नीलभद्रासनाय नीलवर्णरथारूढाय त्रिशूलधराय सर्वजनभयङ्कराय मन्दाय दं सं नं मं हुं रक्ष रक्ष मम शत्रून्नाशय सर्वपीडानाशय नाशय विषमस्तशनैश्चरान् सुप्रीणय सुप्रीणय सर्वज्वरान् शमय शमय समस्तव्याधीनां मोचय मोचय विमोचय मां रक्ष रक्ष समस्तदुष्टग्रहान् भक्षय भक्षय भ्रामय भ्रामय त्रासय त्रासय वन्धय वन्धय उन्मादय उन्मादय दीपय दीपय तापय तापय सर्वविघ्नान् छिन्धि छिन्धि डाकिनी शाकिनी भूत वेताल यक्ष रक्षो गन्धर्वग्रहान् ग्रासय ग्रासय भक्षय भक्षय दह दह पच पच हन हन विदारय विदारय शत्रून्नाशय नाशय सर्वपीडा नाशय नाशय विषमस्तशनैश्चरान् सुप्रीणय सुप्रीणय सर्वज्वरान् शमय शमय समस्तव्याधीन् विमोचय विमोचय। ॐ शं नं मं ह्रां फं हुं शनैश्चराय नीलाभ्रवर्णाय नीलमेखलय सौरये नमः। श्री शनैश्चराय नमः। शृणुध्वमृषयः सर्वे शनिपीडाहरं महत्
कवचं शनिराजस्य शौरिरिदमनुत्तमं कवचं देवतावासं वज्रपञ्जरसंज्ञकं शनैश्चरप्रीतिकरं सर्वसौभाग्यदायकम् ॐ श्री शनैश्चरः पातु भालं मे सूर्यनन्दनः नेत्रे छायात्मजः पातु पातु कर्णो यमानुजः नासां वैवस्वतः पातु मुखं मे भास्करः सदा स्निग्धकण्ठस्य मे कण्ठं भुजौ पातु महाभुजः स्कन्धौ पातु शनिश्चैव करौ पातु शुभप्रदः वक्षः पातु यमभ्राता कुक्षिं पात्वसितस्तथा नाभिं ग्रहपतिः पातु मन्दः पातु कटिं तथा उरुममान्तकः पातु यमो जानुयुगं तथा पादो मन्दगतिः पातु सर्वाङ्गं पातु पिप्पलः अङ्गोपाङ्गानि सर्वाणि रक्षेन्मे सूर्यनन्दनः इत्येतत्कवचं दिव्यं पठेत् सूर्यसुतस्य यः न तस्य जायते पीडा प्रीतो भवति सूर्यजः व्ययजन्मद्वितीयस्थो मृत्युस्थानगतोऽपि वा कलस्त्रो गतो वापि सुप्रीतस्तु सदा शनिः अष्टमस्थे सूर्यसुते व्यये जन्मद्वितीयगे कवचं पठते नित्यं सपीडा जायते क्वचित् इत्येतत्कवचं दिव्यं शौरिर्यन्निर्मितं पुरा द्वादशाष्टमजन्मस्थ दोषान्नाशयते सदा जन्मलग्नस्थितान् दोषान् सर्वनाशयते प्रभुः। श्रीशनिस्तोत्रम्। ॐ शनैश्चरः स्वधाकारी छायाभुः सूर्यनन्दनः मार्तण्डयो यमः शौरिः पङ्गुश्च ग्रहनायकः ब्रह्मण्यो क्रूरधर्मज्ञो नीलवर्णोऽञ्जनद्युतिः द्वादशैस्तानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः तस्य पीडां न चैवाहं करिष्यामि न संशयः गोचरे जन्मलग्ने च वापस्वन्तर्दशासु च। श्रीशनैश्चरमाला मन्त्रः विनियोगः। अस्य श्री शनैश्चरमाला मन्त्रस्य कास्यऋषिः अनुष्टुप् छन्दः शनैश्चरो देवता संबीजं निम्शक्तिः मम कीलकं समस्तपीडा परिहारार्थे शनैश्चर प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ नमो भगवते शनैश्चराय मन्दगतये सूर्यपुत्राय महाकालाग्निसदृशाय क्रूरदेहाय गृध्रासनाय नीलरूपाय चतुर्भुजाय त्रिनेत्राय नीलाम्बरधराय नीलमाला विभूषिताय धनुराकारमण्डले प्रतिष्ठिताय काश्यपगोत्रात्मजाय माणिक्यमुक्ताभरणाय छायापुत्राय सकलमहारौद्राय सकलजगत्भयङ्कराय पङ्कुपादाय क्रूररूपाय देवासुरभयङ्कराय शौरये कृष्णवर्णाय स्थूलरोमाय अधोमुखाय नीलभद्रासनाय नीलवर्णरथारूढाय त्रिशूलधराय सर्वजनभयङ्कराय मन्दाय दं सं नं मं हुं रक्ष रक्ष मम शत्रून् नाशय सर्वपीडा नाशय नाशय विषमस्तशनैश्चरान् सुप्रीणय सुप्रीणय सर्वज्वरान् समय समय
समस्त व्याधीनामोचय मोचय विमोचय मां रक्ष रक्ष समस्त दुष्टग्रहान् भक्षय भक्षय भ्रामय भ्रामय त्रासय त्रासय वन्धय वन्धय उन्मादय उन्मादय दीपय दीपय तापय तापय सर्वविघ्नान् छिन्धि छिन्धि डाकिनी शाकिनी भूत वेताल यक्ष रक्षो गंधर्व ग्रहान् ग्रासै ग्रासै भक्षै भक्षै दह दह पच पच हन हन विदारै विदारै शत्रून्नाशै नाशै सरपीडा नाशै नाशै विषमस्त शनैश्चरान् सुप्रीणै सुप्रीणै सर्वज्वरान् शमय शमय समस्त व्याधीन् विमोचय विमोचय ओम सं नम मं ह्रां फं हुं शनैश्चराय नीलाभ्रवर्णाय नीलमेखलय सौरै नमः। श्री शनैश्चराय नमः। शृणुध्वमृषयः सर्वे शनिपीडाहरं महत् कवचं शनिराजस्य शौरिरिदमनुत्तमम् कवचं देवतावासं वज्रपञ्जरसंज्ञकम् शनैश्चरप्रीतिकरं सर्वसौभाग्यदायकम्। ॐ श्री शनैश्चरः पातु भालं मे सूर्यनन्दनः नेत्रे छायात्मजः पातु पातु कर्णो यमानुजः नासां वैवस्वतः पातु मुखं मे भास्करः सदा स्निग्धकण्ठस्य मे कण्ठं भुजौ पातु महाभुजः स्कन्धौ पातु शनिश्चैव करौ पातु शुभप्रदः वक्षः पातु यमभ्राता कुक्षिं पात्वसितस्तथा नाभिं ग्रहपतिः पातु मन्दः पातु कटिं तथा उरुममान्तकः पातु यमो जानुयुगं तथा पादो मन्दगतिः पातु सर्वाङ्गं पातु पिप्पलः अङ्गोपाङ्गानि सर्वाणि रक्षेन्मे सूर्यनन्दनः इत्येतत्कवचं दिव्यं पठेत् सूर्यसुतस्य यः न तस्य जायते पीडा प्रीतो भवति सूर्यजः व्ययजन्म द्वितीयस्थो मृत्युस्थानगतोऽपि वा कलस्त्रो गतो वापि सुप्रीतस्तु सदा शनिः अष्टमस्थे सूर्यसुते व्यये जन्म द्वितीयगे कवचं पठते नित्यं सपीडा जायते क्वचित् इत्येतत् कवचं दिव्यं शौरिर्यन्निर्मितं पुरा द्वादशाष्टमजन्मस्थ दोषान् नाशयते सदा जन्मलग्नस्थितान् दोषान् सर्वनाशयते प्रभुः। श्री शनि स्तोत्रम्। ॐ शनैश्चरः स्वधाकारी छायाभुः सूर्यनन्दनः मार्तण्डजो यमः शौरिः पंगुश्च ग्रहनायकः ब्रह्मण्यो क्रूरधर्मज्ञो नीलवर्णोऽञ्जनद्युतिः द्वादशैस्तानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः तस्य पीडां न चैवाहं करिष्यामि न संशयः गोचरे जन्मलग्ने च वापस्वन्तर्दशासु च। श्री शनैश्चरमाला मन्त्रः विनियोगः। अस्य श्री शनैश्चरमाला मन्त्रस्य कास्यऋषिः अनुष्टुप् छन्दः शनैश्चरो देवता संबीजं निम्शक्तिः मम कीलकं समस्तपीडा परिहारार्थे शनैश्चर प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ओम नमो भगवते शनैश्चराय मंदगतये सूर्यपुत्राय
महाकालाग्निसदृशाय क्रूरदेहाय गृध्रासनाय नीलरूपाय चतुर्भुजाय त्रिनेत्राय नीलांबरधराय नीलमाला विभूषिताय धनुराकारमण्डले प्रतिष्ठिताय काश्यपगोत्रात्मजाय माणिक्यमुक्ताभरणाय छायापुत्राय सकलमहारौद्राय सकलजगत्भयङ्कराय पंकुपादाय क्रूररूपाय देवासुरभयङ्कराय शौरये कृष्णवर्णाय स्थूलरोमाय अधोमुखाय नीलभद्रासनाय नीलवर्णरथारूढ़ाय त्रिशूलधराय सर्वजनभयङ्कराय मंदाय दं सं नं मं हुं रक्ष रक्ष मम शत्रून्नाशय सर्वपीडानाशय नाशय विषमस्तशनैश्चरान् सुप्रीणय सुप्रीणय सर्वज्वरान् शमय शमय समस्त व्याधीनामोचय मोचय विमोचय मां रक्ष रक्ष समस्त दुष्टग्रहान् भक्षय भक्षय भ्रामय भ्रामय त्रासय त्रासय वन्धय वन्धय उन्मादय उन्मादय दीपय दीपय तापय तापय सर्वविघ्नान् छिन्धि छिन्धि डाकिनी शाकिनी भूत वेताल यक्ष रक्षो गंधर्व ग्रहान् ग्रासय ग्रासय भक्षय भक्षय दह दह पच पच हन हन विदारय विदारय शत्रून्नाशय नाशय सर्वपीडा नाशय नाशय विषमस्त शनैश्चरान् सुप्रीणय सुप्रीणय सर्वज्वरान् शमय शमय समस्त व्याधीन् विमोचय विमोचय ओम सं नं मं ह्रां फं हुं शनैश्चराय नीलाभ्रवर्णाय नीलमेखलय सौरये नमः। श्री शनैश्चराय नमः। शृणुध्वमृषयः सर्वे शनिपीडाहरं महत् कवचं शनिराजस्य शौरिरिदमनुत्तमं कवचं देवतावासं वज्रपञ्जरसंज्ञकं शनैश्चरप्रीतिकरं सर्वसौभाग्यदायकम् ॐ श्री शनैश्चरः पातु भालं मे सूर्यनन्दनः नेत्रे छायात्मजः पातु पातु कर्णो यमानुजः नासां वैवस्वतः पातु मुखं मे भास्करः सदा स्निग्धकण्ठस्य मे कण्ठं भुजौ पातु महाभुजः स्कन्धौ पातु शनिश्चैव करौ पातु शुभप्रदः वक्षः पातु यमभ्राता कुक्षिं पात्वसितस्तथा नाभिं ग्रहपतिः पातु मंदः पातु कटिं तथा उरुममान्तकः पातु यमो जानुयुगं तथा पादो मंदगतिः पातु सर्वांगं पातु पिप्पलः अंगोपांगानि सर्वाणि रक्षेन्मे सूर्यनन्दनः इत्येतत्कवचं दिव्यं पठेत् सूर्यसुतस्य यः न तस्य जायते पीडा प्रीतो भवति सूर्यजः व्ययजन्म द्वितीयस्थो मृत्युस्थानगतोऽपि वा कलस्त्रो गतो वापि सुप्रीतस्तु सदा शनिः अष्टमस्थे सूर्यसुते व्यये जन्म द्वितीयगे कवचं पठते नित्यं सपीडा जायते क्वचित् इत्येतत् कवचं दिव्यं शौरिर्यन्निर्मितं पुरा द्वादशाष्टमजन्मस्थ दोषान् नाशयते सदा जन्मलग्नस्थितान् दोषान् सर्वनाशयते प्रभुः। श्री शनि स्तोत्रम्।
ॐ शनैश्चरः स्वधाकारी छायाभुः सूर्यनन्दनः मार्तण्डयो यमः शौरिः पङ्गुश्च ग्रहनायकः ब्रह्मण्यो क्रूरधर्मज्ञो नीलवर्णोऽञ्जनद्युतिः द्वादशैस्तानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः तस्य पीडां न चैवाहं करिष्यामि न संशयः गोचरे जन्मलग्ने च वापस्वन्तर्दशासु च श्रीशनैश्चरमाला मन्त्रः विनियोगः अस्य श्री शनैश्चरमाला मन्त्रस्य कास्यऋषिः अनुष्टुप् छन्दः शनैश्चरो देवता संबीजं निंशक्तिः मम कीलकं समस्तपीडा परिहारार्थे शनैश्चर प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ नमो भगवते शनैश्चराय मन्दगतये सूर्यपुत्राय महाकालाग्निसदृशाय क्रूरदेहाय गृध्रासनाय नीलरूपाय चतुर्भुजाय त्रिनेत्राय नीलाम्बरधराय नीलमाला विभूषिताय धनुराकारमण्डले प्रतिष्ठिताय काश्यपगोत्रात्मजाय माणिक्यमुक्ताभरणाय छायापुत्राय सकलमहारौद्राय सकलजगत्भयङ्कराय पङ्कुपादाय क्रूररूपाय देवासुरभयङ्कराय शौरये कृष्णवर्णाय स्थूलरोमाय अधोमुखाय नीलभद्रासनाय नीलवर्णरथारूढाय त्रिशूलधराय सर्वजनभयङ्कराय मन्दाय दं सं नं मं हुं रक्ष रक्ष मम शत्रून् नाशय सर्वपीडानाशय नाशय विषमस्तशनैश्चरान् सुप्रीणय सुप्रीणय सर्वज्वरान् शमय शमय समस्तव्याधीनां मोचय मोचय विमोचय मां रक्ष रक्ष समस्तदुष्टग्रहान् भक्षय भक्षय भ्रामय भ्रामय त्रासय त्रासय वन्धय वन्धय उन्मादय उन्मादय दीपय दीपय तापय तापय सर्वविघ्नान् छिन्धि छिन्धि डाकिनी शाकिनी भूत वेताल यक्ष रक्षो गन्धर्वग्रहान् ग्रासय ग्रासय भक्षय भक्षय दह दह पच पच हन हन विदारय विदारय शत्रून् नाशय नाशय सर्वपीडा नाशय नाशय विषमस्तशनैश्चरान् सुप्रीणय सुप्रीणय सर्वज्वरान् शमय शमय समस्तव्याधीन् विमोचय विमोचय ॐ शं नं मं ह्रां फं हुं शनैश्चराय नीलाभ्रवर्णाय नीलमेखलय सौरये नमः। श्री शनैश्चराय नमः। शृणुध्वमृषयः सर्वे शनिपीडाहरं महत् कवचं शनिराजस्य शौरिरिदमनुत्तमं कवचं देवतावासं वज्रपञ्जरसंज्ञकं शनैश्चरप्रीतिकरं सर्वसौभाग्यदायकम् ॐ श्री शनैश्चरः पातु भालं मे सूर्यनन्दनः नेत्रे छायात्मजः पातु पातु कर्णो यमानुजः नासां वैवस्वतः पातु मुखं मे भास्करः सदा स्निग्धकण्ठस्य मे कण्ठं भुजौ पातु महाभुजः स्कन्धौ पातु शनिश्चैव करौ पातु शुभप्रदः वक्षः पातु यमभ्राता कुक्षिं पात्वसितस्तथा
नाभिं ग्रहपतिः पातु मन्दः पातु कटिं तथा उरुममान्तकः पातु यमो जानुयुगं तथा पादो मन्दगतिः पातु सर्वाङ्गं पातु पिप्पलः अङ्गोपाङ्गानि सर्वाणि रक्षेन्मे सूर्यनन्दनः इत्येतत्कवचं दिव्यं पठेत् सूर्यसुतस्य यः न तस्य जायते पीडा प्रीतो भवति सूर्यजः व्ययजन्मद्वितीयस्थो मृत्युस्थानगतोऽपि वा कलस्त्रो गतो वापि सुप्रीतस्तु सदा शनिः अष्टमस्थे सूर्यसुते व्यये जन्मद्वितीयगे कवचं पठते नित्यं सपीडा जायते क्वचित् इत्येतत्कवचं दिव्यं सौरेर्यन्निर्मितं पुरा द्वादशाष्टमजन्मस्थ दोषान्नाशयते सदा जन्मलग्नस्थितान् दोषान् सर्वनाशयते प्रभुः। श्रीशनिस्तोत्रम्। ॐ शनैश्चरः स्वधाकारी छायाभुः सूर्यनन्दनः मार्तण्डयो यमः शौरिः पङ्गुश्च ग्रहनायकः ब्रह्मण्यो क्रूरधर्मज्ञो नीलवर्णोऽञ्जनद्युतिः द्वादशैस्तानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः तस्य पीडां न चैवाहं करिष्यामि न संशयः गोचरे जन्मलग्ने च वापस्वन्तर्दशासु च। श्रीशनैश्चरमाला मन्त्रः विनियोगः। अस्य श्री शनैश्चरमाला मन्त्रस्य कास्यऋषिः अनुष्टुप् छन्दः शनैश्चरो देवता संबीजं निम्शक्तिः मम कीलकं समस्तपीडा परिहारार्थे शनैश्चर प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ नमो भगवते शनैश्चराय मन्दगतये सूर्यपुत्राय महाकालाग्निसदृशाय क्रूरदेहाय गृध्रासनाय नीलरूपाय चतुर्भुजाय त्रिनेत्राय नीलाम्बरधराय नीलमाला विभूषिताय धनुराकारमण्डले प्रतिष्ठिताय काश्यपगोत्रात्मजाय माणिक्यमुक्ताभरणाय छायापुत्राय सकलमहारौद्राय सकलजगत्भयङ्कराय पङ्कुपादाय क्रूररूपाय देवासुरभयङ्कराय शौरये कृष्णवर्णाय स्थूलरोमाय अधोमुखाय नीलभद्रासनाय नीलवर्णरथारूढाय त्रिशूलधराय सर्वजनभयङ्कराय मन्दाय दं सं नं मं हुं रक्ष रक्ष मम शत्रून् नाशय सर्वपीडानाशय नाशय विषमस्तशनैश्चरान् सुप्रीणय सुप्रीणय सर्वज्वरान् समय शमय समस्तव्याधीनां मोचय मोचय विमोचय मां रक्ष रक्ष समस्तदुष्टग्रहान् भक्षय भक्षय भ्रामय भ्रामय त्रासय त्रासय वन्धय वन्धय उन्मादय उन्मादय दीपय दीपय तापय तापय सर्वविघ्नान् छिन्धि छिन्धि डाकिनी शाकिनी भूत वेताल यक्ष रक्षो गन्धर्वग्रहान् ग्रासय ग्रासय भक्षय भक्षय दह दह पच पच हन हन विदारय विदारय शत्रून्नाशय नाशय सर्वपीडा नाशय नाशय विषमस्तशनैश्चरान् सुप्रीणय सुप्रीणय सर्वज्वरान् शमय शमय
समस्त व्याधीन् विमोचय विमोचय। ॐ सं नम मं ह्रां फं हुं शनैश्चराय नीलाभ्रवर्णाय नीलमेखलय सौरय नमः। श्री शनैश्चराय नमः। शृणुध्वमृषयः सर्वे शनिपीडाहरं महत् कवचं शनिराजस्य शौरिरिदमनुत्तमं कवचं देवतावासं वज्रपञ्जरसंज्ञकं शनैश्चरप्रीतिकरं सर्वसौभाग्यदायकम्। ॐ श्री शनैश्चरः पातु भालं मे सूर्यनन्दनः नेत्रे छायात्मजः पातु पातु कर्णो यमानुजः नासां वैवस्वतः पातु मुखं मे भास्करः सदा स्निग्धकण्ठस्य मे कण्ठं भुजौ पातु महाभुजः स्कन्धौ पातु शनिश्चैव करौ पातु शुभप्रदः वक्षः पातु यमभ्राता कुक्षिं पात्वसितस्तथा नाभिं ग्रहपतिः पातु मन्दः पातु कटिं तथा उरु ममान्तकः पातु यमो जानुयुगं तथा पादो मन्दगतिः पातु सर्वाङ्गं पातु पिप्पलः अङ्गोपाङ्गानि सर्वाणि रक्षेन्मे सूर्यनन्दनः इत्येतत्कवचं दिव्यं पठेत् सूर्यसुतस्य यः न तस्य जायते पीडा प्रीतो भवति सूर्यजः व्ययजन्मद्वितीयस्थो मृत्युस्थानगतोऽपि वा कलस्त्रो गतो वापि सुप्रीतस्तु सदा शनिः अष्टमस्थे सूर्यसुते व्यये जन्मद्वितीयगे कवचं पठते नित्यं सपीडा जायते क्वचित् इत्येतत् कवचं दिव्यं शौरिर्यन्निर्मितं पुरा द्वादशाष्टमजन्मस्थ दोषान् नाशयते सदा जन्मलग्नस्थितान् दोषान् सर्वनाशयते प्रभुः। श्री शनिस्तोत्रम्। ॐ शनैश्चरः स्वधाकारी छायाभुः सूर्यनन्दनः मार्तण्डयो यमः शौरिः पङ्गुश्च ग्रहनायकः ब्रह्मण्यो क्रूरधर्मज्ञो नीलवर्णोऽञ्जनद्युतिः द्वादशैस्तानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः तस्य पीडां न चैवाहं करिष्यामि न संशयः गोचरे जन्मलग्ने च वापस्वन्तर्दशासु च। श्री शनैश्चरमाला मन्त्रः विनियोगः। अस्य श्री शनैश्चरमाला मन्त्रस्य कास्यऋषिः अनुष्टुप् छन्दः शनैश्चरो देवता संबीजं निंशक्तिः मम कीलकं समस्तपीडा परिहारार्थे शनैश्चर प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ नमो भगवते शनैश्चराय मन्दगतये सूर्यपुत्राय महाकालाग्निसदृशाय क्रूरदेहाय गृध्रासनाय नीलरूपाय चतुर्भुजाय त्रिनेत्राय नीलांबरधराय नीलमाला विभूषिताय धनुराकारमण्डले प्रतिष्ठिताय काश्यपगोत्रात्मजाय माणिक्यमुक्ताभरणाय छायापुत्राय सकलमहारौद्राय सकलजगत्भयङ्कराय पङ्कुपादाय क्रूररूपाय देवासुरभयङ्कराय शौरये कृष्णवर्णाय स्थूलरोमाय अधोमुखाय नीलभद्रासनाय नीलवर्णरथारूढाय
त्रिशूलधराय सर्वजनभयङ्कराय मन्दाय दं सं नं मं हुं रक्ष रक्ष मम शत्रून् नाशय सर्वपीडानाशय नाशय विषमस्तशनैश्चरान् सुप्रीणय सुप्रीणय सर्वज्वरान् शमय शमय समस्तव्याधीनां मोचय मोचय विमोचय मां रक्ष रक्ष समस्तदुष्टग्रहान् भक्षय भक्षय भ्रामय भ्रामय त्रासय त्रासय वन्धय वन्धय उन्मादय उन्मादय दीपय दीपय तापय तापय सर्वविघ्नान् छिन्धि छिन्धि डाकिनी शाकिनी भूत वेताल यक्ष रक्षो गंधर्व ग्रहान् ग्रासय ग्रासय भक्षय भक्षय दह दह पच पच हन हन विदारय विदारय शत्रून् नाशय नाशय सर्वपीडा नाशय नाशय विषमस्त शनैश्चरान् सुप्रीणय सुप्रीणय सर्वज्वरान् शमय शमय समस्त व्याधीन् विमोचय विमोचय ओं सं नं मं ह्रां फं हुं शनैश्चराय नीलाभ्रवर्णाय नीलमेखलय सौरय नमः। श्री शनैश्चराय नमः। शृणुध्वमृषयः सर्वे शनिपीडाहरं महत् कवचं शनिराजस्य शौरिरिदमनुत्तमं कवचं देवतावासं वज्रपञ्जरसंज्ञकं शनैश्चरप्रीतिकरं सर्वसौभाग्यदायकम् ॐ श्री शनैश्चरः पातु भालं मे सूर्यनन्दनः नेत्रे छायात्मजः पातु पातु कर्णो यमानुजः नासां वैवस्वतः पातु मुखं मे भास्करः सदा स्निग्धकण्ठस्य मे कण्ठं भुजौ पातु महाभुजः स्कन्धौ पातु शनिश्चैव करौ पातु शुभप्रदः वक्षः पातु यमभ्राता कुक्षिं पात्वसितस्तथा नाभिं ग्रहपतिः पातु मन्दः पातु कटिं तथा उरुममान्तकः पातु यमो जानुयुगं तथा पादो मन्दगतिः पातु सर्वाङ्गं पातु पिप्पलः अङ्गोपाङ्गानि सर्वाणि रक्षेन्मे सूर्यनन्दनः इत्येतत्कवचं दिव्यं पठेत् सूर्यसुतस्य यः न तस्य जायते पीडा प्रीतो भवति सूर्यजः व्ययजन्म द्वितीयस्थो मृत्युस्थानगतोऽपि वा कलस्त्रो गतो वापि सुप्रीतस्तु सदा शनिः अष्टमस्थे सूर्यसुते व्यये जन्म द्वितीयगे कवचं पठते नित्यं सपीडा जायते क्वचित् इत्येतत् कवचं दिव्यं शौरिर्यन्निर्मितं पुरा द्वादशाष्टमजन्मस्थ दोषान् नाशयते सदा जन्मलग्नस्थितान् दोषान् सर्वनाशयते प्रभुः। श्री शनिस्तोत्रम्। ॐ शनैश्चरः स्वधाकारी छायाभुः सूर्यनन्दनः मार्तण्डजो यमः शौरिः पङ्गुश्च ग्रहनायकः ब्रह्मण्यो क्रूरधर्मज्ञो नीलवर्णोऽञ्जनद्युतिः द्वादशैस्तानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः तस्य पीडां न चैवाहं करिष्यामि न संशयः गोचरे जन्मलग्ने च वापस्वन्तर्दशासु च। श्री शनैश्चरमाला मन्त्रः विनियोगः। अस्य श्री शनैश्चरमाला मन्त्रस्य कास्यऋषिः अनुष्टुप् छन्दः शनैश्चरो देवता
संबीजं निंशक्तिः मम कीलकं समस्तपीडा परिहारार्थे शनैश्चर प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ओम नमो भगवते शनैश्चराय मंदगतये सूर्यपुत्राय महाकालाग्निसदृशाय क्रूरदेहाय गृध्रासनाय नीलरूपाय चतुर्भुजाय त्रिनेत्राय नीलांबरधराय नीलमाला विभूषिताय धनुराकारमण्डले प्रतिष्ठिताय काश्यपगोत्रात्मजाय माणिक्यमुक्ताभरणाय छायापुत्राय सकलमहारौद्राय सकलजगत्भयङ्कराय पङ्कुपादाय क्रूररूपाय देवासुरभयङ्कराय शौरये कृष्णवर्णाय स्थूलरोमाय अधोमुखाय नीलभद्रासनाय नीलवर्णरथारूढ़ाय त्रिशूलधराय सर्वजनभयङ्कराय मंदाय दं सं नं मं हुं रक्ष रक्ष मम शत्रून् नाशय सर्वपीडानाशय नाशय विषमस्तशनैश्चरान् सुप्रीणय सुप्रीणय सर्वज्वरान् शमय शमय समस्त व्याधीनामोचय मोचय विमोचय मां रक्ष रक्ष समस्त दुष्टग्रहान् भक्षय भक्षय भ्रामय भ्रामय त्रासय त्रासय वन्धय वन्धय उन्मादय उन्मादय दीपय दीपय तापय तापय सर्वविघ्नान् छिन्धि छिन्धि डाकिनी शाकिनी भूत वेताल यक्ष रक्षो गंधर्व ग्रहान् ग्रासै ग्रासै भक्षै भक्षै दह दह पच पच हन हन विदारै विदारै शत्रून् नाशै नाशै सर्वपीडा नाशै नाशै विषमस्त शनैश्चरान् सुप्रीणै सुप्रीणै सर्वज्वरान् शमय शमय समस्त व्याधीन् विमोचय विमोचय। ओम सं नं मं ह्रां फं हुं शनैश्चराय नीलाभ्रवर्णाय नीलमेखलय सौरये नमः। श्री शनैश्चराय नमः। शृणुध्वमृषयः सर्वे शनिपीडाहरं महत् कवचं शनिराजस्य शौरिरिदमनुत्तमं कवचं देवतावासं वज्रपञ्जरसंज्ञकं शनैश्चरप्रीतिकरं सर्वसौभाग्यदायकम्। ॐ श्री शनैश्चरः पातु भालं मे सूर्यनन्दनः नेत्रे छायात्मजः पातु पातु कर्णो यमानुजः नासां वैवस्वतः पातु मुखं मे भास्करः सदा स्निग्धकण्ठस्य मे कण्ठं भुजौ पातु महाभुजः स्कन्धौ पातु शनिश्चैव करौ पातु शुभप्रदः वक्षः पातु यमभ्राता कुक्षिं पात्वसितस्तथा नाभिं ग्रहपतिः पातु मंदः पातु कटिं तथा उरुममान्तकः पातु यमो जानुयुगं तथा पादो मंदगतिः पातु सर्वांगं पातु पिप्पलः अंगोपांगानि सर्वाणि रक्षेन्मे सूर्यनन्दनः इत्येतत्कवचं दिव्यं पठेत् सूर्यसुतस्य यः न तस्य जायते पीडा प्रीतो भवति सूर्यजः व्ययजन्म द्वितीयस्थो मृत्युस्थानगतोऽपि वा कलस्त्रो गतो वापि सुप्रीतस्तु सदा शनिः अष्टमस्थे सूर्यसुते व्यये जन्म द्वितीयगे कवचं पठते नित्यं सपीडा जायते क्वचित्
इत्येतत् कवचं दिव्यं शौरिर्यन्निर्मितं पुरा द्वादशाष्टमजन्मस्थ दोषान् नाशयते सदा जन्मलग्नस्थितान् दोषान् सर्वनाशयते प्रभुः। श्रीशनिस्तोत्रम्। ॐ शनैश्चरः स्वधाकारी छायाभूः सूर्यनन्दनः मार्तण्डयो यमः शौरिः पंगुश्च ग्रहनायकः ब्रह्मण्यो क्रूरधर्मज्ञो नीलवर्णोऽञ्जनद्युतिः द्वादशैस्तानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः तस्य पीडां न चैवाहं करिष्यामि न संशयः। गोचरे जन्मलग्ने च वापस्वन्तर्दशासु च। श्रीशनैश्चरमाला मन्त्रः विनियोगः। अस्य श्री शनैश्चरमाला मन्त्रस्य काश्यपऋषिः अनुष्टुप् छन्दः शनैश्चरो देवता संबीजं निम्शक्तिः मम कीलकं समस्तपीडा परिहारार्थे शनैश्चर प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ नमो भगवते शनैश्चराय मन्दगतये सूर्यपुत्राय महाकालाग्निसदृशाय क्रूरदेहाय गृध्रासनाय नीलरूपाय चतुर्भुजाय त्रिनेत्राय नीलांबरधराय नीलमाला विभूषिताय धनुराकारमण्डले प्रतिष्ठिताय काश्यपगोत्रात्मजाय माणिक्यमुक्ताभरणाय छायापुत्राय सकलमहारौद्राय सकलजगत्भयङ्कराय पङ्कुपादाय क्रूररूपाय देवासुरभयङ्कराय शौरये कृष्णवर्णाय स्थूलरोमाय अधोमुखाय नीलभद्रासनाय नीलवर्णरथारूढाय त्रिशूलधराय सर्वजनभयङ्कराय मन्दाय दं सं नं मं हुं रक्ष रक्ष मम शत्रून् नाशय सर्वपीडानाशय नाशय विषमस्तशनैश्चरान् सुप्रीणय सुप्रीणय सर्वज्वरान् समय समय समस्तव्याधीनां मोचय मोचय विमोचय मां रक्ष रक्ष समस्तदुष्टग्रहान् भक्षय भक्षय भ्रामय भ्रामय त्रासय त्रासय वन्धय वन्धय उन्मादय उन्मादय दीपय दीपय तापय तापय सर्वविघ्नान् छिन्धि छिन्धि डाकिनी शाकिनी भूत वेताल यक्ष रक्षो गन्धर्वग्रहान् ग्रासय ग्रासय भक्षय भक्षय दह दह पच पच हन हन विदारय विदारय शत्रून्नाशय नाशय सर्वपीडा नाशय नाशय विषमस्तशनैश्चरान् सुप्रीणय सुप्रीणय सर्वज्वरान् समय समय समस्तव्याधीन् विमोचय विमोचय। ॐ सं नं मं ह्रां फं हुं शनैश्चराय नीलाभ्रवर्णाय नीलमेखलय सौरये नमः। श्री शनैश्चराय नमः।